हाँ। भाभी कित्थै है? अरे रसोई में सै भाई। भाभी। हाँ। मैं वो सांझ वो डब्बा ल्याया था ना, वो ल्या के दिए, कित्थै है? सफेद सा? हाँ, सफेद सा। वो तो मैंने स्लैब के ऊपर धर रखा है, मैं इब लेके आई। याद है भाभी, उसमें मोटर है। 1 किलोमीटर चल्या गया था मैं तो, पाछै याद आया। चोखा रहा भाई, 1 किलोमीटर पे याद आ गई। और फ्रिज का सामान है इसमें। यो है। माला ऐसा आ गया, मेरा टाइम खराब करवा गया। और बैग ला दे मेरा, जाऊँ मैं भी। बैग तो तैयार है श्याणा, टिफिन भी पैक कर रखा है, याद करके खा आइयो रोटी, कदे नू का नू वापस ले आओ। हाँ ठीक सै मैडम जी, खा आऊँगा। काल माँ वो जगमोहन आ रहा था, तो उसने धक्का कर लिया, बोल्या भाई चूरमा बनवा के ल्या रहा हूँ, माँ ने बना के दिया, खाणा पड़ेगा। बता ले। मैं बैग लेके आऊँ। बढ़िया। हाँ जी। मैं ड्यूटी पे जाऊँगा, मैं एक बार टिफिन ले जाऊँ मेरा। लेके आऊँ। देख ले माँ, के कहा करती तू कि भाई बहू इसी आओगी, उन्नै ना किमे बनाणा होगा, ना किमे करणा होगा, ना किमे धरणा होगा। अरे इब देख ले, 1 मिनट भी काम नहीं चलता इस बिना। ए बेटी, चाय बनाइए एक कप। बनाऊँ बाबू। गुंजन, पीसणा कर दिया था बेटा? हाँ माँ, पीसणा तो सांझ नै कर दिया था। अच्छा है। ले भाई, मशीन बरगी बहू आ रही है, भाज भाज के काम करे सै, किमे सहारा तू भी लगवा दिया करे। पीसणा तो बैठी बैठी नै करणा था, कर ले रे तू। स्याणा, काम तो मैं कर ल्यूँ रे, फिर बहू नै सारा काम छुटवा दिया। मन्नै तो बैठी बैठी नै हाँसी आया करे। अक मुकेश मेरे गेल गेल होया रहा करता ब्याह खातर, अर मैं नाट्या करती। मान जा भाई माँ। के मान जाऊं भाई, तन्नै तो पड़ रही सै बाण गेल गेल होण की। गेल गेल होण की बाण कोनी पड़ रही, मैं सही कहण लाग रहा हूँ भाई माँ। तू ब्याह करवा दे उसके गेल। इब देख, मैं तन्नै जमा साफ साफ बात बताण लाग रहा हूँ, मैं उसनै पसंद करूँ हूँ, वा मन्नै पसंद करे है, अर ब्याह करण की मैं तेरे आगे साफ साफ कहण लाग रहा हूँ। फिर भी भाई माँ तू मान नहीं रही, काल नै की बात हो जाएगी ना, अर नहीं तू पूरा गाम में देख ले भाई माँ, कितने बाळक इस तरियां आळे हैं जो छोरियां नै लेके भाज जाए, मैं उसा तो कोनी। तेरे गेल्ला पड़ण आळी सै वा। के काम काज आओगा भाई उसनै? मन्नै तो बहू इसी चाहिए जो मेरा काम में हाथ बटवा दे। तो भाई माँ, काम काज तू सिखा देगी उसनै? हाँ, यो काम रह जागा बस मन्नै सिखाण नै। अर फिर रही बात, इबे तो प्रदीप भी तो कुंवारा सै। के कहेंगे लोग, छोटा ब्याह दिया, बड्डा कुंवारा छोड़ दिया, कोई कमी होगी। भाई माँ, फिर प्रदीप नै कह ना तू के भाई तू भी ब्याह करवा ले। नू किस तरह करवा ले, कोई घर नै देखण आओगा, चावल टेक के जागा जिब्बे तो। अर फिर तेरा बाप का तन्नै बेरा सै ना। या बात मैं कहूँ माँ, मेरा बाबू नै मना तू, इब भाजी भाजी जाण लाग रही है, घरां वो बैठा पाओगा अर पूछेगा मेरे तै के बात हो रही है, सारी बात मेरा मुंह तै कुहवाओगे अर वो 1 मिनट में नाट जागा। के मना ल्यूँ भाई तेरे बाप नै? मेरी ना मानै तेरा बाप, सीधा सिर पर आओगा। न्यू कह देगा, आप भी बिगड़ रही सै अर गेल्ला औलाद भी बिगाड़ ली। जो आज तै पहली तेरा बाप मान्या हो तो ही मानै। तो भाई माँ, मान जाएगा तो तू ढंग तै मनाओगी तो, प्यार तै बोल के पूछेगी। मैं तो न्यू कहूँ सूं, काम कर ले, वा बन्नो आओगी ना, खर्चा भी मांगेगी घरां बैठ के, कित तै ल्या के देगा भाई? क्यों भाई माँ, मैं के पड़ी जाऊंगा, मैं काम भी करूंगा। तो कद करेगा? आण तै पहले ही खर्चे शुरू हो जाएंगे उसके। मैं तो नटवाण वाले काम बड़ा बेशरम ना बणे, ठीक सै। पहला बाळक देख्या है जो मन्नै इसा बेशरम हो रहा, अपनी माँ नै कहण लाग रहा। तो भाई माँ, और किसनै कहूंगा फिर मैं? हाँ भाई, तू क्यों गेल गेल हांडै, तन्नै कॉलेज में कोनी जाणा के? पूछ ले इसनै। पूछ ले के माँ, तू बता। तो के बताणी सै मन्नै, बता दे। बात करनी थी बाबू मन्नै माँ तै। के बात सै, बता। बता माँ। के बताऊं? बताण की समय बात है। तो किमे तो होगी, तेरे आगै ना बता तो मेरे आगै बता दे भाई। तो बताणी तो है माँ। वो उस पर थोपै सै, वो उस पर थोपै सै, बात बताण दे कोन्या। कोई टींगरी सै, अर न्यू कह सै ब्याह करवा दे, प्यार करूँ सूं उसके गेल। शर्म आवै थोड़ी घणी। अर तेरे तै बड्डा घर नै बैठा सै, उसनै ब्याह की कोनी कही, और तेरा अपणा ब्याह की लाग रही सै। तो बाबू फिर उसका ब्याह कर देंगे, फिर मैं रह जाऊंगा न्यू ही। इसनै तो सोच हो रही सै, कदे ना मैं रह जाऊं और उसनै ब्याह के किते घाल दे। अरे पढ़ ले लिख ले, नौकरी लाग जाए, ब्याह आएगी तो लाइन लाग जाएगी। समझा लिया मन्नै, आंदी ए बहू खर्चा मांगेगी, कित तै ल्याओगा बेटा कमा के? वा भी इसकी ढाळ पढ़ती पाओगी। मन्नै तो इसी बहू चाहिए जो मेरा काम में हाथ बटवा दे। काम तो इसनै करणा कोनी आवै, उसतै भी पात के टिक्कड़ मन्नै देणे पड़ जाएंगे। रोटी पाणी आवै माँ, कई बेला आवै मेरे खातर। घणा ना बोल, तैयार होके कॉलेज में चल्या जा, जा। कॉलेज में ना जाणा दिखै इसनै। ए, बात कर लो तो सही हो जाएगा। देख ले, बार बार वो शर्म कोनी आंदी। म्हारा जी लिकड़्या करदा, म्हारा बाप का कंध्या ही ढाल की बात है, और आजकल के सीधी कह सै भाई। इसका नहीं देख ले छोरे नै, कद्दे कोनी कही ढाल की बात है। तो बाबू, इसका तो कोई दिक्कत है कोनी, इसतै तो मन्नै सबतै पहले पूछी थी। एक बात बता प्रदीप, मैं ब्याह करूं, तेरै दिक्कत है भाई किमे? भाई, मेरै तो किमे दिक्कत कोनी। ले बाबू। नू बता दे ना। अरे कौन सा बाप सै आपकी छोरी नै दे देगा पढ़णी कै? कोई नौकरी धंधा लाग रहा और किमे करदा हो, सौ बार सोचेगा अगला। तो कौन कहे बाबू, उसका बाबू मान जाएगा, वो तो नाटेगा। देख के चाले की बात करे सै, इब उसने कौन मनावेगा भाई? आपे मान जाए बाबू, जद उसने नू बेरा पाटेगा, उसकी छोरी भजाण की कहे, वा नू कहे, "चाल आपां दोनों भाज जावांगे।" तेरा दिमाग चाल गया के? क्यों मरवाओ सामने? खुद भी मरेगा। तो या बात मैं किस तरह कहूंगा जाके ना बाबू, तम जाके ना बता दोगे ना कि थारी छोरी भाजण आली है, तो मान जाएगा वो। ले भाई। तम 1 मिनट मेरी बात। बांगड़ा के नीचे दबावेगा, जेल में गिरवावेगा। डट जा एक बार। बाबू। बात कर सै ना। हाँ भाई, न्यू बता, वा छोरी तेरे गेल्या ब्याह करके राजी है? राजी है। उसका व्यवहार का तन्ने किमे बेरा है? बेरा है यार। बेरा है तो बाबू एक काम कर ले, देख ब्याह तो करना ही पड़ेगा। और ऊँ भी जे इतनी बात आगे तक बढ़ रही है ना, तो ये बाहर भी भाज सके हैं, फिर क्या करोगे? इब एक हफ्ता हो गया भाई। ले आओगा। एक हफ्ता हो गया मन्ने माँ के गेला लाग्या ने, माँ नू चुआ बह करके अंदर टाल जा बातां ने। भाई, चाह बह की तो बातें है यार, इब अगले घर के तो राजी होना है, फिर तो आपां सोचां भी। थमने कॉलेज में घालां सां के ब्याह की बात करण खातर जाओ सो, नू तो बता दियो। मेरी बात सुन, कोर्ट में पक्का काम करवा लिए, कदे काल नै बयान बदल जा, सजा हो जाएगी। देख के शिक्षा दे सै, अच्छी शिक्षा देणी चाहिए, यो उल्टा चाल है ना, थोबड़ी में मारे इसके। बाबू, काम सारा हो रहा है, बस थारे दस्तक दस्तक चाहिए इसने। तो फिर तू जाया ना, कर ले बात जाके। सारा कुणबा एक हो गया भाई, इब तो यो काम पक्का होगा। देख लिया मन्ने। बाबू, इब तो बस जेठ जी का ब्याह हो जा ना, तो भरया पूरा परिवार हो जा। ए बेटी, मैं बलबीर धोरै गया था, वो बतावै था, बोला, छोरी सुथरी सै, देख आइयो, प्रदीप का रिश्ता करवा दूंगा। बेटा, मैं तो नू कहूँ सूं, तेरे भी कोई पसंद हो ना, तू भी लिया भाई। बाबू, मेरा कोई पसंद कोन्या है। हमने जड़ा अच्छा लागे ना, बढ़िया परिवार देख के ना, और अपना कर दो काम। के बात बाबू, ये तो बड़ी तावली हाँ हो रहा है। जिस टाइम मेरा नंबर था, जो तो तन्ने पूरा दो पेड़ा तार रखा था घर ने। भाई, तेरा ब्याह हो गया, अब इसका भी तो कर दूं, मेरा तो चिंता सब है, दोनों भाई बराबर हो जाओ। भाई, उद्दम पेड़े की बात कोनी थी, बात या थी कि अपने पायां तो खड़े होना चाहिए इंसान ने। आजकल देखियो, महंगाई का दौर चल रहा है, कुकर गुजारे हुए हैं। तो देख बाबू, इब तो हम दोनों भाई नौकरी पे लागे, सारा काम सही हो रहा है। ये भाई और ब्याह जाना, मेरे भाभी आ जाएगी। ओहो, बाबू, मैं जाऊँ फिर, हैं? ठीक है, देख, शर्मा गया, तू तो सीधी बगावै था मेरे आगे, ब्याह करवा दे, ब्याह करवा दे। बेटी, चाय बनाइए एक कप, हैं? हाँ। मैं बैठक में बैठा सूं। ठीक सै। एक बात बताऊं के प्रदीप, नू तो बड्डा भाई है तू मेरा, बाकी बड्डा भाई ने भी मैं बढ़िया राय दूँ हूँ। जो कोई छोरी देख राखी है ना, तो शर्माओ ना भाई, बाबू आगे जिक्रा कर दे। ऐसा तेरे पर नहीं होंदा हो, तो ले मैं कहूँ, ये तो मेरे धोरै सै, मैं गुंजन आगे कहूँगा और गुंजन माँ आगे, बात पहुँच जाएगी। करड़ा काम हो भाई, तन्ने इसा लागू हूँ मैं। अरे मन्ने तो सदा है ना पढ़ाई में ध्यान रख्या, और पढ़ लिख के ना नौकरी लागण का सपना था, वो सपना तेरा भाई का पूरा हो गया। लुगाई छोरियां तै तो कदे मैं बात करदा भी हूँ, शर्माया करदा, और वाए शर्म आज है। भाई, मन्ने तो कदे सोच विचार नहीं रख्या इसा कि मैं लव मैरिज करूँ। शादी तो यार उसे हिसाब तो होनी चाहिए, बरात वगैरह चढ़े हैं, रिश्तेदारी इकट्ठी होवे, भाती आवे। अच्छा, तो नू बोल के मेरे की तेरा नीचे तले तले ब्याह कोनी करना, तन्ने करना धूम धड़ाका ते। धूम धड़ाका ते ब्याह करूंगा भाई मैं तो। अच्छा, तो या बात है। हाँ। होए ना भाई। गुंजन। हाँ माँ। तू आड़े? मैं तो सोची किते बाथरूम में बड़ रही होगी, लत्ते लाते धोणते ही। ना ना माँ, मैं तो डांगरां काम करण खातर आ गई थी, और कपड़े तो मशीन में गेर के चला भी आई मैं। देख बावली बेटी के काम, मखा ले चाल, घेर में डांगरां करया, इतने या लत्ते धो लेगी। तन्ने दुख ना पाण दूं माँ, घर का और घेर का सारा काम निपटा दिया। बेरा है बेटी मन्ने, पाछले जन्म में कोई अच्छी करनी करेड़ी आगे आ रही है मेरे, और ना देख ले उसका भरपाई का खड़िया खोसड़ा बाजे सै, तीन बहू सै, तीनों का न्यू, और वो सासू की छोड़ दे बस, इतनी दुर्गति कर रखी सै, कदे वा धक्का मार दे सै उसका, कदे वा धक्का मार दे सै। माँ, एक बात पूछूं? के बेटा? ये लोग ब्याह तो कर ले अपने छोरा का, पर जब बहू बेकार आ जाए ना, तो माँ बाप की सेवा नहीं करती। मेरे तो नू समझ में कोनी आती, वो माँ बाप किस कोण में बड़ै। समझ सको ना मैं के कहना चाहूँ? हाँ बेटी, मैं समझ सकूँ सूं। और मेरे तो बस एक के टेंशन सै दिमाग पर, किम्मे ना सै, बड़नी भी तेरे वर्गी आ जाए ना, तो जमाए गंगा में जो बोए जाएंगे। बढ़िया ही आओगी माँ, हम धर्म कर्म करां हां। हर एक बात देखो ना, मेरे जेठ जी कितने लायक हैं, तो उनकै बहू बढ़िया नहीं आओगी? हाँ, या बात तो तू ठीक कहण लाग रही बेटी। मेरे दोनों बालकां में बीड़ी तिक्का भी ऐब कोनी। हाँ माँ, या बात तो सै। तू आड़ै करे के है? घाम देखी कितना हो रहा है, जाकर रेस्ट कर ले, मैं कपड़े धो ल्यूँ हूँ। गेल लाकी नहीं चढ़वाऊंगी और गेल सुखाऊंगी। एकली नै घाम में ना बड़न दूं। मैं कहूँ ना माँ, मैं अपने आप कर ल्यूँ, जा। बावली बातां किमे ना धरया, आजा। आराम तै उतरी बेटा। उफ। अरे, गोड्यां तै तो चाल्या ए कोन जांदा। मम्मी, गोड्यां तै चाल, पायां चाल। अरे भाई। भाभी आ गया, मेरे तो चक्कर काटण लाग रही है सबकी। भाई, फिर के हो गया, तो बालक सै। चलो। न्यू किस तरह के पकड़ रहा है, इनके कन्ने हो जा। हाँ, न्यू हो जा रे, तन्ने भाई, करड़ा काम हो गया रे। अरे भाभी, भाभी कोनी, सारे एक से हो रहे हैं। और भाई, सौदा ए कोनी आंदा। फिर तो जमा ए हाथ पां फूल लिए भाई प्रदीप। हाथ पां फूलण की कड़ै बात सै, मन्नै के रोज फेरे ले रखे थे कि रोज धोक मार रखी थी? तो मन्नै कौन से ले रखे थे भाई, जिस टाइम पे मैं लेके आया था, मैं दामन चौड़ा होके चाले था प्रदीप। और अरे फिल्म देख्या करो ना, तो आप ज्ञान घणा है। जाम्या ए चौड़ा था बेटा, तेरी तो चाल ए चौड़ी थी हमेशा तै ही। फिर मम्मी, चाहे बात क्या मैं कह, चार बाबा और की एकली है। हाँ, या बात कहनी पड़ेगी भाई। प्रदीप, कम तै कम बहू नै देख के चौड़ा हो ले। हाँ, बराबर तो हो ले। डट जा तू। अरे, जी, वो सुटकी जीजी तो डर कर रही हो। ए, वो सुटकी ल्या दे ना, काम की बात सै, वो तो को करन बेटा तू। ना मम्मी, अरे लाश करवाओगी तो कौन सा कमाई दी तो? किसी बात करी जात है, ये तो सोण शास्त्र हो सै बेटा। हाँ, खेलिए ना भाई, हाँ। चाले हो गए भाई। खेलना ही पड़ेगा भाई, तो उखळ में सर दे रखे हैं। अरे उतरा मामा की जा रहा सर। मामा नै बोलो और मैं भी सुटकी लेके हूँ माए। लेके आ भाई तावला सा। अरे बार बार मौका कोनी आया कर बेटा यो। और बढ़िया बढ़िया लेके आइए। एक बात कहूँ आपनै, बेरा नी अच्छी लागेगी कि नहीं, पर कहना ही ठीक रहोगा। ना तो मैं किसी की गेल्या मजाक करा करूँ और ना मन्नै मजाक पसंद। तो के बात होगी? किसने के कह दिया थारे तै? वो कौन है, वो बोलण लाग रहा था, तीन तीना वर्गी एक आगी। हैं, ये अच्छी बात है के? मतलब मेरे मोटापे के ऊपर बात मारे था ना वो। अरे किसी बात करण लाग रही है यार, देवर भाभी हो तम, अर देवर भाभी के तो हंसी मजाक चलते रहा करे हैं। ना जी, आप समझा दियो। बुआ का छोरा हो। हाँ तो कोई बात कोनी ना, बहू एक और है ना इस घर में, उसकी गेल्या कर लेगा मजाक। मन्नै मजाक घणे ही पसंद कोना। चलो ठीक है, कह दूंगा मैं उसने। सबका अपना अपना स्वभाव है, मेरा जिसा नेचर है मैंने आप तै बता दिया, तो ठीक इस समय होगा कि सबने बेरा लाग जावे। अच्छा, मैं एक बात और कहना चाहूँ था। हाँ, बोलो। इस घर में या बुढ़िया जिस दिन तै आई है ना, उसे दिन तै इसने घर बांध के रख रख्या है। और मैं थारे तै भी या उम्मीद चाहूँ हूँ कि तम भी इस घर नै बांध के रखोगे। बांध के क्यूकर रख रख्या है? मैं किमे समझी नहीं। अरे घणी समझण की जरूरत कोनी है, मतलब सारा घर का काम करे है। अच्छा। ये मैं आ गया घर में तो मन्नै आते ए न्यू कह दिया, बुढ़िया लत्ते धो दो भाई, लत्ते धोण लाग जाएगी। माँ नू कह दे फलाणा काम कर ले बेबे, तो गदड़ देणी हंस के फलाणा काम नै पकड़ लेगी। कहने का मतलब यो कि सबका कहना मानना है। तो अच्छी बात है ना, इस घर की छोटी बहू है, न्यू कह्या करें, बहू तो काम करती है, अच्छी लाग्या करे। हाँ, छोटी हो चाहे बड़ी हो, लेकिन बहू ने तो सोचना ही चाहिए, परिवार ने बांध के रखूं तो थोड़ा अच्छा लागे। देख, काम अपना है और अपना खुद का काम बनेगा और लोगां ने सुथरे लागेंगे, और जो उसे काम पर रोना पड़ जाएगा तो लोग तमाशे भी देखेंगे और घर ने नुकसान होगा। ना जी, मैं ऐसा कुछ कोनी होण दूँ। मैं हर एक रिश्ते नाते ने हिसाब सरे रखूँगी। और रही बात काम की, तो काम भी काम के तरीके तै हो जाएगा, क्यों चिंता कर रहे हो आप? हाँ, तरीका बिना तो देखो किमे कोन्या होवे, तरीका तो काम लाना ही पड़ेगा। बाकी चिंता ना करी किसी प्रकार की, और कोई कुछ कहणिया नहीं है। अशोक भाई ने बिजली का काम सीखने का ज़्यादा शौक है, तो 6-7 महीना में सीख जाएगा और फिर अपने घर ना चल्या जाओगा। थोड़ा ही टाइम तक रुकण खातर आया था। ना ना, ठीक है जी, यो आपका रिश्तेदारी का मामला है, मेरा बीच में बोलना बनता भी कोनी। ज्यूकर ठीक लागे ना, न्यू कर लियो आप। एक बात बताओ, इब या बात जो आपने कही है, इसके हिसाब तै तो फिर तम इस घर ने अपना कोनी मानदे। ना ना, वा बात कोनी। हाँ, तो फिर और कौन सी बात है? बात तो या है कि अपना रिश्तेदार। ना जी, मतलब मैं तो नई नई हूँ, मन्ने इतना ज्ञान कोनी, धीरे धीरे पता लगता रहोगा। मैं रिश्ता ने भी अपनाती रहूँगी और रिश्तेदारियाँ ने भी। बस जा म्हारे मुँह तै लिकड़ गई थी। जिस दिन बाबू थारे घर ने गया, तेरे सिर पर हाथ धर के आया और अपना के आया, उसे दिन तै इस घर के रिश्ते नाते सारे तेरे अपने हो गए। तो आगे थोड़ा ध्यान दियो, छोटी छोटी बातां ते घर उजड़्या करें और रिश्ते में दरार आया करें कि यो तो तेरा काम है, यो तेरा रिश्तेदार है, अपना है। हाँ, हाँ जी, अपने हैं, आगे तै ध्यान रखूँगी, गलती होगी। अरे कौन सा लाग रहा सा काम का है? दोफारी का मैं, तू थी के? कौन सा के लाग रहा, मैं लाग रही थी। बाथरूम जमाए गंदा हो रहा था, मखा साफ कर द्यूं इसने। तो ये तो दो दो बहू आ गई, आप कर लेंगी, क्यों खामखा लेके नै यो पाणी आगे पाछा करे सै? आगे पाछा कोनी करती, लत्ते भे राखे सै। साफ बाथरूम दिखेगा तो चपदे ही धुल जाएंगे, फिर वह एक जोटा बाथरूम धोण में लागेगा, फिर लत्ते धोवेंगी, टेम लाग जाए स्याणा। देख स्याणी, इब मैं तन्नै काम की कोनी कहूँ, इब आगा काम करेगी ना, बहुआं नै उल्टी आदत पड़ेगी। तो मेरा के बिगड़ गया, मैं लत्ते धोण की कहूँ थी, मन्नै बाथरूम साफ कर दिया। तो लत्ते धोवांगे, बाथरूम भी साफ कर लेंगे, किमे बात कोन्या। इब अपणा टेम सै आराम करण का, हैं? कोई दिन सांस आओ सै 5-10 साल के सां अपणा आराम करांगे। एक बात बता। भतेरा कर लिया भी ना काम, सारी बार करिए जावांगे। काम करदे रवांगे ना तो ये गोड्डे चाल ही जांगे ना, ये जवाब दे जांगे, बैठ जांगे अरड़ देसी, पाछा हांडांगे, रे पकड़िए फलाणा, रे पकड़िए धकड़ा। सवेरे सवेरे घूम आवे, पां खुल ज्या। ले, आगी नै ओड़े बात। क्योंकि काम सै, घूमणा सै। एक तो ठा ली जा ओड़े तै डक भिड़ा दे। अर एक न्यू सै, मैं तो तन्नै भी कहूँ सूं, भैंस्यां नै ले जा जोहड़ पे, उसका ब्याना हांड भी आवे अर भैंस पाणी भी पी आवे। देख किसी बात करे सै, मन्नै न्यू कह सै, डांगरां नै जोहड़ पर ले जा। अरे भतेरा काम कर लिया, कोई देर बैठांगे, बोलां बतलावांगे, या आदत रही के काम की। बैठक में कूलर चाले सै, पाणी घाल रखा सै, सीळी सीळी हवा फाके सै, हैं, दुख सुख की बतलावांगे। ओ बेशरम है, शर्म कर ले। दो दो बहू आ री सै घर में, के सोचेंगी वे? अक बूढ़े हो रे सैं, ढूंगे का ढूंगा लाग के बतलाण लाग रे सैं। अरे बूढ़ा बूढ़ी की तो बैठक ही आई सै, बता और के शमशान घाट में सो जावां। चाल, चाल सै तेरा तो कूलर। हाँ, बता, ये होगी बात है। बड़ा तेरा तो आनंद काया होगी तेरी तो ये। आ जा ना बेबे, कै रुक्के मार ले री ना। पर मेरे एक बात समझ में आ ना रही, तू रुक्के मारण क्यों लाग रही है? दोनों मिलकर कपड़े धो ल्यांगे, तगाजे तै काम खत्म हो जाएगा। तो मन्नै काम बतांदी अच्छे लागे? जेठाणी हूँ तेरी, देराणी है तू, ठीक सै? छोटे बड्डे नै काम नहीं बताया करते, बड्डे छोट्यां नै काम बताया करें। यो तेरा फर्ज सै, धो ले इन लत्त्यां नै। लत्ते तो मैं धो ल्यूँ जीजी, मैं तो ज्यांतै ही कहूँ थी, घेर का काम कर आणा मन्नै, कपड़े जल्दी निपटा लेंगे तो आके घर का भी कर लूँगी। एक बात बताओ देवराणी जी, जब ती मैं इस घर में नहीं आई थी, जब कौन करया करता इस काम नै? घर का भी आप करया करते, घेर का भी आप करया करते, लत्ते कपड़े भी आप खुद ही धोया करते, है ना? फेर इब तो जीजी आप आ गए, दोनों मिलकर काम कर लेंगे। दादी ना बणा गुंजन, मन्नै भी बेरा है मैं इस घर में आ रही हूँ, अर मेरे भगवान ने दो आँख भी दे रखी हैं, तो मन्नै काम का भी बेरा है, मन्नै कौन सा करणा है अर कौन सा नहीं करणा। तू मेरे ख्याल में भूल गई, जेठाणी मैं ही हूँ। वा बात अलग है, अक ब्याह पहला तेरा हो रहा है, ठीक सै? हुकूमत ना करे मेरे ऊपर, हुकूमत तो मैं ही करूँगी। बड्डे की ये होंदी आई है अर बड्डे की ये होवेगी, ठीक सै? जीजी, मन्नै इस घर में कोई राजपाट ना चाहिए। आप बड्डी हो और आप ए बड्डे रहोगे। मेरे माँ बाप के संस्कार ये कोनी कहते कि मैं किसे नीचा दिखाऊं। हाँ, तेरे माँ बाप के संस्कार ये कहवे हैं, अक बड्डा ती रुक्के मारो, आजा बेबे, आजा बेबे, यो काम कर ले। तेरे पर जो सा काम बणे ना, कर लिया कर, नहीं बणे ना, छोड़ दिया कर। पर मेरे ती काम की कहने की कोई जरूरत नहीं है। आज पाछा याद रखिए इस बात नै। आई बात समझ में? टाल मारूं जीजी, गलती है। या काम बताओगी जब मैं काम करूँगी। बेरा नहीं ना जीजी के दिमाग में के बड़ रहा है। मन्नै तो छोटे से काम की टोकी थी, आगे तो टाल मारूंगी, मैं ही कर लिया करूंगी। मन्नै तो स्याणा इतने दिनां में पहली बार काम की कही थी, और वो भी जाते ही माँ कह गई थी कि दोनों जने मिलकर कर लियो। मन्नै के बेरा जीजी खाण नै आओगी, बेरा के बोली? के बोली? के बताओगे जदे तो बेरा पाटेगा। जिस टाइम छोटे बालक नहीं थे, दादी भूतां की कहाणी सुनाया करदी कि भाई भूतनी आ गई, चुड़ैल आई, फिर बालक काट लेगी, और बालक न्यू गौर तै सुनी जाया करते। वो काम कर रही यार मेरी गैल कोढाणी की तू। जीजी बेरा के बोली, मेरे तै काम की ना कह दिए, इस घर की बड्डी मैं हूँ और तेरी जिठानी लागू हूँ। इतना छो, मन्नै तो सोची ना थी वा इतना बुरा मान जाएगी। फिर वा इतना बुरा मान क्यों गई? अरे यार, मैं न्यू कहूँ, तू तो खुद समझदार है, और फिर भी इसी बावली बात करण लाग री है। के बेरा किस टाइम पर माणस का किसा मूड हो, प्रदीप की भाभी की बात हो रही हो, और उस टाइम पर तन्नै बीच में रुक्के मार के बुला ली हो। या बात हो सके है ना? हाँ, तो ऐसा मैं भी बेफालतू में दिमाग पे लेगी, दिमाग पे के, मैं तो दिल पे लेगी। इस तरह कोई बोल्या कोनी ना घर पास थी। हाँ, तो फिर अरे ये बात है दुरानी जिठानी वाली, तो वो उस तरह समझाती होगी कि तू बोलने का सलीका अलग होगा, जिस तरह तू सब नै न्यू बोल दे, माए उरा नै, बाबू, तू तो जमा अपने माँ बाबू की ढाल ट्रीट करे सै ना, पहली बार ऐसा फील होया होगा। ना, मन्ने तो प्यार तै रुक्का मारा था, मैं जीजी आइए एक बार कपड़े धो ल्यां, नू। ऐसा प्यार तो ना मारे पावै तन्ने। हाँ। हाँ, दोफारी का मैं तू जीन आई रहे ना, उस तरह रुक्के मारे पाऊंगे तन्ने। रीना, आड़े नै मर लेने। ना, जा तो ना, सन। आपकी कसम। ठीक सै, फिर तो मान लूँ यार। अर कोई बात कोन्या, तू भी आराम करया कर। इब तो घर में नू लगा ले, सारे काम करण आले हो रहे हैं। माँ रही, भाभी रही और तू भी है। तम तीनों जने मिलके ना काम नै निपटा दो सवेरे 10 बजे ती, पाछे दोपहर में सो जा अपना। मैं भी रात नै तेरी नींद पूरी कोनी होंदी, तो थोड़ी बहुत देर सवेरे दिन में सो जाएगी ना, तो बढ़िया शरीर रहेगा। मैं रोटी खा लूँ। खा ले। दूध ले लस्सी? लस्सी लिया यार, गर्मी का मैं। हे राम। क्यों, क्यों तेरी मेरी बात चली। भाभी, भाभी गुंजन कित है? क्यां तै, मैं भाभी कोन्या? ओहो, भाभी तो है। फिर? फिर काम तो उसका है ना। इसा के काम हो गया उसका जो मैं ना कर सकती? समोसे ले आया हूँ। एक बात बताओ मन्ने। हाँ। जो भाज के बड़ रही है इस घर में, हैं? उसका तो सबकी जबान पर नाम, गुंजन कड़े है, गुंजन भाभी, गुंजन बहू, हैं? एक बात बता, मैं दाऊ रीति रिवाज तै ब्याह करके इस घर में आई, मेरी कोई बूझा ना करता। देख भाभी, मैं इस बातां तै मन्ने बेरा कोनी, ये वा भाज के आ रही सै, अक फेरे लेके आ रही है, लेकिन एक बात बताऊं, घर तो संभाला है। अच्छा, मैं घर संभालती है कोन्या? ये सवेरे सवेरे अरे, ये ओली सोली बात ना मारे, अक मन्ने बेरा है कोनी, बेरा तो मन्ने सारा सै, ठीक सै। अरे, कदर उस माणस की होया करे जो ढंग से रहता हो, ढंग से आ रहा हो, भाज के जो बड़ रहे हो उनकी तो तुम कदर करो हो। भाभी, गलत लाइन पर चढ़ गई तू। मैं गलत लाइन पर कोना चढ़ी, यो सारा कुणबा गलत लाइन पर चढ़ रहा है। खवाओगा उसने समोसे यो। भाभी, तन्ने काली क्यों मानी? ये समोसा की बात है, तू खा ले भाभी, तन्ने कौन नाटे है? एक बात कहना, तन्ने बतंगड़ बना दिया भाई। जो चीज मेरे खातर सै कोनी, उस पर खामखां ही कब्जा ना करया करती मैं। मेरे तो रपिये भी सै और मंगाण खातर मेरा लोग भी सै। आई बात समझ में? के बात होगी भाभी? भाई, मुझे छो मोह रही है, समोसे की बात थी। बोले, लोग भी है, रपिये भी हैं, वो आड़े रहे लोग भी। हाँ तो फिर यार, तू क्या खातर रहे? मेरे तो तेरी समझ में ना आ रही है। रिश्तेदारी होया करे हफ्ता 10 दिन की, आई हूँ जबकि देखण लाग रही हूँ, छड़ा गाड़ रखा कती छाती के ऊपर। एक बात बताऊं? मैंने कहूँ पर देखा शौक है, भाभी के लड़ाई लुड़ाई नहीं करेगा क्या? तेरे गुस्सा में कर रखी है यार। ले भाई, न्यू कर, तू भाभी ने दो समोसे काढ के दे दे, ठीक? मैंने कह दी ना, गाल में पाऊंगा तेरे समोसे। आई बात समझ में? देवेगा समोसे। समोसे खाने तो भीतर आ जा। जा ना, खवा लेना अपनी रांड ने, मन्ने समोसे खवाओगा यो। भाभी। फालतू नहीं रे। मैं न्यू कहूँ। मैं न्यू कहूँ फालतू नहीं। बावली बात नहीं करेंगे। ठीक सै। मुंह ना लगे अगर मेरा। हरी चटनी भी ले रखी, लाल चटनी। भाभी, आजा। लिया ते वा, तेरी बेली है ना, लिया। के करण लाग अलमारी में? वो बुढ़िया कोन दिखी, बेरा नी कड़े गई। नींबू पानी बनवाना था, गर्मी का कति चाला पाट रहा तो। बोड़िया, बोड़िया, के होगी वा इसी? सबकी जुबान पे बस एक का नाम है, गुंजन, गुंजन। ब्याह मैं रखी हूँ, तेरा बोड़िया ब्याह रखी। मन्ने एक बात और बता दे। अरे फिर के होगा? गर्मी में तो चाल के तो मैं आया हूँ, और उबलन तू लाग रही है। हाँ तो मेरे ती कह ना, के चाहिए तने, के ना चाहिए, के बात है? अब तेरा कह्या और पूरा ना करती मैं। अरे भागवान, इसी किम्मे बात कोन्या है, लेकिन नू कहा करें, घर में चाहे छोटा हो और चाहे बड्डा हो, एक सदस्य लाडला होया करे है, जो सबकी जुबान के ऊपर रहा करे। अरे या बोड़िया जिस दिन की इस घर में आई है ना, बेचारी कहोड़े सारे काम करे है, ज्या म्हारी लिकड़दे बड़दे इसे का नाम रह जा है। तू बना दे नींबू पानी, मैं के नाटू हूँ? लाडला होण खातर और जबान पर नाम रहण खातर ना उसमें किमें गुण होणे चाहिए। मेरे तो इसके गुण ए ना समझ में आते, भाज के बड़ रही है इस घर में, हैं? ढंग से ब्याह भी हो गया, तुमने ल्या राखी ना, फिर भी सारा परिवार एक का नाम रटे जा है। यार एक बात बता दे, ब्याह अपना दोनुआं का हो रहा होगा, तन्ने तो ब्याह के लिए आए होंगे, 20 लाख रुपये लगाए थे हमने। हाँ, तो मन्ने कोई कहंदा है कोनी, मेरी कोई इज्जत है कोनी, मेरी कोई सुनवाई है कोनी इस घर में। सुनवाई क्या कोनी यार? और तो और यो थारा कन रहो, यो कालिया भसांडियो अशोक, हैं? यो भी 24 घंटे नू मंडराए जागो गुंजन का आगे पाछे। के बात, मैं भाभी कोनी इसकी? अरे देख, के सुथरी बोली है। नू कहा करें माणस ने या बोली तो गधे बैठा दे और या बैठा दे घोड़े पे। काला मसांड कहण ला रही है, जे अशोक नाम लेंदी ना, तो भी तेरी इज्जत करदा। कह के ने कमावे हैं, जानबूझ के टिकलीबाजी करे है अशोक, हैं? उन्हें नू बेरा था रसोई में मैं खड़ी हूँ, फिर भी गुंजन भाभी, गुंजन भाभी, गुंजन भाभी, नू कर कर के ना रुक्के मार के ना भीतर बड़्या। भाभी समोसे ले आया हूँ, कड़े है तू? यार एक बात बता दे, मंदिर में तो आए तन्नै नू तो नू कोई आया कोनी, बता बहुत बढ़िया बढ़िया मंदिर है, धोक मार के भगवान के दर्शन करके सुकून मिले है। आंदे साथ के गई तन्नै असगुन कह दिया, दोबारा मेरे ते नहीं बोलेगा, तो कुकर बोलेगा यार? हाँ, तो जब तो तन्नै किमे कह दिया होगा, उस दिन की रंजिश बरतन लग रहा है मेरी गेल्या। ये हैं? दिमाग नै ठीक कर ले, कोई रंजिश कोना बरतता, नींबू पाणी बना दे, बना दे। दिमाग नै ठीक कर लो तम, सारा कुणबा। इस घर की बड्डी बहू हूँ मैं, मन्नै वो इज्जत और मान सम्मान सब किमे चाहिए जो बड्डी बहू नै मिल्या करे। बड्डी बहू का जो मान सम्मान है ना, वो तुम छोटी बहू नै देण लाग रहे हो। वा तेरे तै पहलां आ रही है। तो? और उसने अपनी पड़त पहले आके बड्डी थोड़ी होगी, जिठानी थोड़ी होगी, सै तो देवरानी है, सै तो छोटी है बहू। तो यार गुंडा राज तो थोड़ी है, तू बड्डी छोटी बनेगी, तेरी नै इज्जत मिलेगी। मिलेगी क्यां तै कोना? तू लखण करती रही किमे। मतलब मैं लखण ना करती तो एक दिन लगे लखण कोनी आ रही ना, लाग रही बकवास करण। इतनी दूर तै आया हूँ पैदल चाल के, ना तो साधन भी कोनी था मेरे कने। जा तो बनवा ले, जा, तेरी बोहड़ी है, बनवा नींबू पानी, मन्नै या ताक रखी है थारी। करड़ा काम हो गया भाई, तोड़ तोड़ बगावा सब क्या है ना। कोनी पाया के, कड़ै धर दिया इसा? सारा टोह लिया, मन्नै तो को मिले ना। कड़ै चाल रह्या तेरा दिमाग है? एक महीने की बात होगी, उन्ने के धोरै बैठी हूँ किमे, के बेरा कड़ै धर के भूल रही सूं। बिजली आले चले जाएंगे फिर, फिर हांडा चक्कर मार दिया पी। तो चले जाएंगे तो चले जाएंगे, देख मेरा बस की बात कोनी सै। सारा दिमाग थोथा कर दिया इस बिल नै तेरे नै। तेरा ना बस की हो ना किमे कागज कूगज धरण की, इन बहुआं नै संभलवा दे काम, ये आप कर लेंगी। चीज तो दे दें ठा के कड़ै धरी सै। फिर संभलवा दे, मैं के नाटूं हूँ? सही है, फिर थारी चीज तो ठिकाणे सिर पै आ जाएगी। बहुत फालतू बोल रहा है भाई। तो मैं फालतू बोल गई, बात भी ना कहूँ। हाथ के सार धरया कर चीज नै, तावली पा ज्या। धरया तो ठिकाणा ए था, इब ना ए पाओ तो मैं के करूं बता? तो ठिकाणा धर तो पा ज्या चीज है, इसी बात ना सै। हाँ बेटी, बिल था ये बिजली का, तन्नै देख्या हो किते धरया हो तो। क्यों मेरे ती दे के भूल रहे हो? मन्नै के बेरा कड़ै के पड़या है? पहले था। किसे तै पूछ के देख ले भाई, वो एक खाऊं पाड़ बात। फिर कौन देख्या होगा इसने? ए बेटी, ये बिल धरया था ये, वो बिजली का माफी आले आ रहे सैं, किते धरया तो देख्या हो तन्नै? बिल तो बाबू संदूक के नीचे पड़ा था, मन्नै वो संभाल के टेक दिया। देख, या है जिम्मेवारी घर की, या ताली सै ना, इस बहू नै दे दे, तेरा कोनी बस की। स्याणा, संदूक की जो बोरी कोनी के, उसके नीचे धरया था मन्नै, उठ के पड़ गया होगा तले। ले आइए बेटी। ले भर आवांगे किमे। बता दे ना बाबू, के बात होगी? सारे इकट्ठे भी कर लिए तन्नै, अर ना इब किमे बोलता तू? भाई, बात तो या सै, किम्मे भी चीज सै ना, तेरी माँ तै देवां हां, पीसा धेली लगा ले, चाहे किम्मे लगा लिया, धर के भूल जा सै, इसकै याद नहीं रहंदी, और फेर इसकै गेल गेल हांडी जावां, या ना कोई आड़ै धरी थी, आड़ै धरी थी। और भैया, चाबी है ना, या छोटी बहू नै दे दे भाई, समझदार सै। के बात है? बड्डी के कांटे जाम रहे हैं, अक समझदारी में कमी सै? अरे किसी बात करण लाग रही है, बाबू है इस घर का मुखिया है, अपने हिसाब तै ठीक बात कहण लाग रहा है। मैं तो कहूँ ठीक कड़ै कह रहा है, मुखिया नै समझदारी वाली बात करनी चाहिए। और समझदारी इस बात में है, घर की जो बड्डी बहू है, यानी कि मैं, इन चाबियां पै मेरा हक बणै है, मेरे बारे में सोचना चाहिए था। आड़ै भी गुंजन दिखी है इन्नै। अरे यो घर की चौधर वाली चाबी का जी का जंजाल सै, इसमें क्यों फंसा है तू? खड़ी रह चुपकी। जी का जंजाल वाली बात कोन्या, बात इज्जत की है अड़ै। मेरी कोई इज्जत कोनी, समझ में आ गई होगी ना तेरे? मैं ठीक कहण लग रही थी। यो तो बेईमाना सै, बता खामखा का। क्या का बेईमाना? हाँ तो या भी तो घर में सै के दूर सै भाई। मन्नै तो मानदे कोना घर की। बाबू, इस रोले नै खत्म करो और चाबी जीजी तै पकड़ा दो। ए बेटी, तू फेर भी संभाल के रखेगी, ले बताऊं। घणी ना ठीक बनाने की जरूरत ना है, ठीक सै? कोई वो शान ना करो, मेरे ऊपर हक बणै है मेरा। हाँ। अरे यार, तेरे तै पहले आ रही हो, सारा काम धाम संभाल रखा है। ये तो पहले, ले बात किया इनको तो पहले आ रही है, पहले आ रही है, सै तो छोटी। जेठ जी, रोला ना मचाओ, अगर चार लोग सुनेंगे तो के कहेंगे, इस घर में कदे भी लड़ाई कोनी हुई। जीजी, चाबी आप ए ले लो। खैरात में ना चाहिए, अड़ै स्याणी बनकर न्यू कहवै, चाबी आप ए ले लो जीजी, हक सै मेरा। बाबू, तन्नै चाबी देणी ही थी तो आराम तै दे दे रे तू गुंजन नै लेके नै, या पंचायत कट्ठी करके नै ये घोषणा करनी जरूरी थी? ओ, के कहना चाहो मतलब? अगर आराम तै दे दे तो मन्नै बेरा ना लगे। तो भाभी, मैं न्यू कहूँ, ये कौन से सरपंची के इलेक्शन चल रहे हैं? घर की बात सै। हाँ, घर में इज्जत की बात सै, बड़े छोटे की बात सै। ठीक सै, यो हक बाबू मन्नै मिलना चाहिए। और जो मेरे ती ये चाबी नहीं दी ना, मैं झोला ठा के अपने घरां जाऊंगी। ए, झोला ठा के किमे जरूरत कोन्या, चाबी तू ले ले बेटी, बड्डी सै। बस है, डूब ले बे। ठीक सै, मेरे तै भी बड्डी सै, बस इब राजी सै। डूबण वाली कौन सी बात होगी? राजर की बात कहा करो सारा कुणबा। हाँ तो ठीक सै, एक कानी पलड़ा नै तम झुका के रखो। ये तो बस तो तेरी भाई, नू तो रुक्के मारे जा, भाज के आई है, उसने सारे के सारे उसके मेर ले हैं और उरे खुद भाजने की तैयारी कर रहे हैं। स्याणी, चाबी दे दी। भाजण की क्या मैं तैयारी कर ली, अपने घर आ जाऊं मैं, तेरे की ढाल कोनी, या तो अपना घर छोड़ के आ रही है। तो बकवास ना करया करे। ये तो बस ही बे। ये चाबी मिल गई ना, इस रामायण ने खत्म करो। के बात मारन लग रहा है, के टोंट मारन लग रहा है? अरे जवाब भी ना दूं इसके। फिर तू टोंट तो तू मारे भाभी, घणे दिन हो गया हमने ये कह, चुप कर लो, ना तो अरे बुलाई। ओ भाई, कौन सा है, चुप हो जाओ रे। कर लो काम, इब जाओ। करड़े काम हो गए भाई। मिल जाएगी भाई चाबी। दे दो इन्हें। हाँ, पकड़ा दे माँ, मिल जाए के, फेर 1 घंटा फिर तेरा खोसड़ा बाजेगा। अरे गुलाम सै यो, ज्यादा तो सुनी ना जाती दो बात इस तरह सर की। जीजी, बस हम आपकी इज्जत कर रहे हैं ना, इसका मतलब यो कोनी हम डर रहे हैं। ए बेटी, बस कोई ना। ये ना, इज्जत ही ना तो करनी। बाबू, यो कौन सा मतलब होया, भाज के आ री है, भाज के आ री है। इससे तो बढ़िया घर बसा रही हूँ। ये तो बस से चूं नहीं करी, लेकिन आज मजबूर कर दी बोलण खातर मैं। ये तो बस ये बे। आ जा गुंजन, आ जा। आ जा, कोई बात नहीं। बेटी, थोड़ी ढंग तै बोल्या कर, मुंह माई नहीं बोल्या कर। मैं भी ढंग तै बोल जाणू हूँ, मेरी गेल्या दो बात करो तम, जब लिकड़ै ये बोल मेरे मुंह तै। इब कोई दो बात कोनी करता ना, घर की चौधर मेरी की ने, चल, इब अच्छा ढाल कर लिए। बेबे, वो चाबी पकड़ाऊंगी। हाँ, जा। देख लिया स्याणा जीजी की बात, मैं जिठाणी सूं, तू दुराणी है, मेरा ओहदा ऊंचा है, घर की सारी जिम्मेदारी मेरे हाथ में होनी चाहिए। मेरे तो समझ में ना आती, जीजी नू क्यों कहण लाग रही है? मन्नै तो आप तै कही थी ना। इसे इसे माणसां नै गुंजन, आज के टाइम में पढ़े लिखे अनपढ़ कह्या करें हैं। एक छोटा सा परिवार है, उसके में कौन बड्डा और कौन छोटा, क्यां तरियां ऊंच नीच के भेदभाव पैदा करण लाग रहे हैं। उसका नू हो रह्या है कि भाई सारे के सारे गुंजन नै बहुत अच्छी तरीके तै ट्रीट करें। मैं नू कहूँ गुंजन, तू पूरा परिवार गेल अच्छी तरीके तै व्यवहार बना के रखै ना, जद परिवार तन्नै अच्छी तरीके तै रखण लाग रह्या है, और जिसा व्यवहार वा करण लाग रही है ना, वो पूरा परिवार नै दिखण लाग रह्या है। ये माँ का मन, बाबू का मन, और तो और भाई का मन में भी है कि भाई गुंजन अपनी जगह पर सही है, और अपन के चाहिए है। या बात तो स्याणा तू सही कहे। मन्नै घर में राजपाट नहीं, अपनापन चाहिए हो यार। और वो तन्नै मिलण लाग रह्या है गुंजन। ये तू नू देख, उसके स्यामी बोल ले, वा तन्नै दो बात सुणावै, फिर वे बात आवै है ना कि भाई मूर्ख नै समझाने का के फायदा है। अर अपन के करना है चाबी का, जो सामान चाहिए, जो काम चाहिए, वो अपने होने लाग रहे हैं। खामखा की भसड़बाजी है, सारे के सारे सामान लेके तन्नै पकड़ावेंगे, सारे के सारे सामान लेने खातर तन्नै बुलावेंगे, तू हांडी जाइए फिर भाजती। ठीक सै, जिम्मेदारी का बोझ उसने खुद ने लिया है, तन्नै तो खुश होना चाहिए। पर एक बात कहूँ स्याणा, मेरे धोरै एक चीज है। बता। मैं सबके दिलां पर राज करूँ, सबका प्यार मेरे धोरै है, और कुछ ना चाहिए मन्नै। हाँ तो बस फिर, उसके धोरै बेचारे के वो सिस्टम कोन्या, तो वा धक्का तो लेने की कोशिश करण लाग रही है। मैं नू कहूँ खुद मन साफ रखे, तो आदमी का स्यामी आला का मन ऑटोमेटिक साफ हो जाया करे। तो फिर जीत किसकी हुई? अरे जीत तेरी है यार, ये भी तू है विनर, चिंता ना करे। ठीक सै। माँ, माए। क्या हो गया? वो सोने के कड़े नहीं थे जो मैंने आप तै संभलवाए थे? तेरा बेटा मन्नै पार्टी में जाण की कहवै है, ले पकड़ा दिए वो कड़े। तो तन्नै न्यू भी बेरा होगा बेबे, ताली रीना धोरै सै। तू उसे के धोरै ले ले। के ले ले? जीजी, वो सोने के कड़े लेने थे, एक बार अलमारी में तै ल्या दियो काढ़ के। ले आऊँ। तावली ए भूल ज्या गुंजन तू भी। ए माँ, काम धंधे में चौबीसों घंटे दिमाग रहा है मेरा। फिर साड़ी बांध ले रे, या पैर के फूकनी होगी खड़ी। जो शाम नै बांधूंगी वहाँ पिंक वाली, जब तैयार करवा के लाई थी आप वाली। अच्छा। अलमारी में तो कड़े कोन्या। हैं? अलमारी में तो कड़े कोन्या। क्यों बेबे? कड़े गए कित बेबे? मन्नै के बेरा कित गए? अच्छा ले, न्यू कह मन्नै के बेरा कड़ै गए। जिब तो ताली के ऊपर इतना जोर लगा रही थी, हाय रे मन्नै चाहिए घर की ताली। तो फिर कड़्यां का भी तन्नै बेरा होना चाहिए, कड़े गए कित। माँ, वो एक एक रुपया जोड़ के तेरे बेटे नै अर मन्नै मेहनत तै तैयार करवाए थे वो कड़े माँ। तू के कहना चाह रही है तू? चालांगे फिर, रात नै चालांगे जमा ए। भाई, चालूं कित तै, वो कड़े कोनी। कड़े कित गए? पूछो आप। गुंजन, कहना के चाह रही है? पूछो आप, मैं के खागी उननै? अभी मैं न्यू कहूँ गरम ना हो, देख, घर की चाबी तेरे धोरै थी, सारा सामान तेरे अंडर में था। भाई। उनका भी तन्नै बेरा होना चाहिए कित सैं। एक बात बताऊं भाई मुकेश, इसनै कहण की जरूरत भी ना पड़्या करती, मुंह म्ह तै चीज काढ्या करदे ना, हाजिर मिल्या करती। अर एक काम मांग्या है, उसे खातर तन्नै राई का पहाड़ बना दिया। अक कोन्या बेरा मन्नै। के बात होगी? सोना के कड़े बेरा कोनी कित गए। सोना के कड़े कड़ै गए? अलमारी में थे, तो इब चाबी तो इसे के धोरै है स्याणा, तो इसनै ही पूछांगे इब। तो फिर इसनै बेरा कोनी? हाँ, तो ये तो न्यू कहै मन्नै तो कोनी बेरा। यो कौन सा मतलब होया? चाबी तो तेरे धोरै होगी, जिम्मेवारी किमे संभाल सकै कि नहीं तू? तो जिम्मेवारी निभाण तो लाग रही थी, कोनी पाया अलमारी में, मन्ने थोड़ी ठा लिए वे। पर दे भाई, आराम तै पूछ ले, ठीक सै, बहुत महंगी चीज है भाई। तो महंगी है तो कहना के चाह रहे हो तुम सारे जने, न्यू तो बता दो। अरे तन्ने वा अलमारी संभाली थी, तू उसमें धरे थे ना वे। हाँ, तो जब फिर? चाबी मेरी ती माँ ने दी, जब सारी चीज संभलवाई थी, जब कड़े थे, ठीक सै। तो ये अलमारी खा गया, घर खा गया, कौन खा गया इन टूमां ने, न्यू बता दो। उनके पां लाग गए, अलमारी में कई दिन तक कैद थे वे, वो बाहर लिकड़ गई। मैं न्यू कहूँ, देख, अगर मेरे पर शक है ना तुमने, तो मेरे कमरे की तलाशी ले लो, मेरी अलमारी की। बात कोन्या भाभी, मैं न्यू कहूँ हम होण लाग रहे हैं बाहर। तो मन्ने कोनी। ले उन कड़्यां ने काढ के याद कर ले। कोन्या याद अगली कै भाई। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं बेबे, मेरे कड़्यां दे दे। बेबे, मन्ने कोन लिए गुंजन। पूरे 4 लाख के सै। बोल। और के? कौन है? बढ़िया, मेरे तो सर में लठ मारी, मैं के करूँ, कहण तो ले रहा थारे आगे। बेहूदी रांड ती नाटूं था मैं, ना मैं तेरा चाबी का गाफी भरा तू, हाँ, कोनी संभाल पावा तू। मन्ने तो या ही गलती कर दी। खामखा ही चाबी, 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 चाबी के बोझ तले सी दबगी मैं। जब मैं कहण लग रही, बेबे, मन्ने नहीं लिए वे। तो पहली बार तेरे तै किमे चीज मांगी है भाभी, इब हमें न्यू भी कोन बेरा के पावेगा, के नहीं पावे, के बात न्यू ये खुला ही छोड़ी राखे सब क्या है। मैं कोनी जाती श्याणा किते भी। चल जीत, निकल। जिब चाबी दे। कोन जावे? चली जाइए। माँ? मोटे अकल की सै, भाई काढ के पैसे और लॉकर खुला ही छोड़ दिया, या तो कुदरती मेरी निगाह चली गई। जब मैं दाएं बाएं हो जाए तो मर जाए चोर हाथ, इसका के जा था? वो तो मन्ने धर दिए ठा के नै। तो तन्ने अकल लगाण खातर है। ताली की जिम्मेवारी न्यूए ना संभाली जा बेटी, बहुत गुणा बोझ हो सै। फिर तन्ने तो खिलौना समझ रख्या था वो। खिलौना नहीं माँ, इसके मन में बस न्यू था, मैं बड्डी बन जाऊं, सब मेरे तै आके राय ले, मेरे तै पूछे, उसके लायक भी बनना पड़े भाभी। सिर्फ उम्र बड्डी होण तै अर घर में ओहदा बड्डा होण तै किमे कोन्या हुंदा। बड़ पीपल घणे बड़े सै, दिमाग तो उनमें। वा चाबी पकड़ा दे, आप संभाल लेंगे, इतना बना दूंगा थानेदारनी मैं। ठीक सै तो। मैं ले आऊं सूं कड़े। ठीक सै, बस चोखा पा गए, ना तो न्यू होगी थी बहन, कौन काढ ले गया भाई। शुक्र है भगवान का। अर गुंजन, आज के बाद इस जिम्मेवारी नै तू ही संभाल लिए। सारे के बेरा ठीक कहण लाग रहे हैं, मैं भाई इस लायक हूँ कोनी अक मैं या इतनी बड़ी जिम्मेवारी उठा पाऊँ। जब इस लायक हो जाऊंगी ना, अक तो मैं तेरे तै मांग लूंगी। ठीक सै बेबे? ना जीजी, मन्ने बाद में ताने कोनी सुनने। ना, मन्ने आज तै जो ताने मारे हैं, बड़े बोल बोले हैं, उन खातर मैं अपनी गलती मानूं हूँ। मन्ने माफ कर दियो सारे जने। और तम सही कहो, मन्ने बहुत कुछ सीखण की जरूरत है। मैं आगे तै सीखूंगी पहला, और उसके बाद कोई फैसला लूंगी। तो राम राम जी आप सब ने। या एक छोटी सी वीडियो बनाई थी, एक छोटा सा मैसेज देना खातर कि परिवार में भाई सब मिलजुल के रहा करो। जो स्त्रियां तो हो जाए हैं घणे घरां में कि भाई मैं जिठानी हूँ, मैं दुरानी हूँ, तो इन तै मैं स्पेशली कहना चाहूँगा कि भाई मिलजुल के रहा करो, कोई बड़ा नहीं, कोई छोटा नहीं। अगर घर में तीन चार मेंबर हो जाए, सारे मिलके काम करेंगे ना, तो जल्दी तो काम निपटेगा थारा, और सारा परिवार बढ़िया तरिया तै हंसी मजाक में अच्छी तरिया तै रहेगा। और नहीं फिर भाई वे न्यारे न्यारे भांडे टिकने हैं और न्यारे न्यारे रहोगे, परिवार सारे बंट जाएंगे। तो उससे बढ़िया है एकजुट होके रहो। जो एकता में प्यार है ना, वो क्यां में नहीं है। अरे भाई, वीडियो ने शेयर कर दियो, लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो भाई। बिल्कुल, तो वीडियो किसी लगी प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय हरियाणवी, जय श्री श्याम।